नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आजचे मुख्य खबरो. अस्नोटी निवृत्त सैनिकालो पहिलो गेट टुगेदर कार्यक्रम 9 मेक जातलो. अस्नोटीची मार्के पुन्हा उत्साहात साजरी. होन्नावर अग्रहाराच्या गणपती देवळात झाली चोरी. यल्लापूर तालुक्यात अरबैल घाटात गॅस टँकर पलटी. कारवार केएमसी आणि जिल्हा रुग्णालयात कंत्राटी कामगाराला न्यायासाठी आंदोलन. बेळगाव उस्तुवारी मंत्री रमेश जारकिहोळी हेमगेलो मंत्रिपदाक राजीनामो. आज पळया सविस्तर खबरो. अस्नोटीत निवृत्त सैनिकालो पहिलो गेट टुगेदर कार्यक्रम 9 मेक साजरो करतले. कारवार तालुक्याच्या अस्नोटी गावात गेल्या 2 वर्षांच्या निवृत्त सैनिकान एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर असोसिएशन नावाची संघ संस्था स्थापन केली. ही संस्था सुमार 104 सदस्याची आसा. या संस्थेत सगळे सदस्याल्या परिवाराची ओळख आणि काही समस्या असल्यार ते सोडोवच्या उद्देशान 1 वर्सान सगळे एक कडेन जावन विचार विनिमय करचे या उद्देशान मनोमिलन म्हणल्यार गेट टुगेदर कार्यक्रम करचो म्हणून ठरयला. 28 फेब्रुवारी दिसाक कार्यकारी मंडळान आणि सगळे सदस्यां सभा घेवन हो गेट टुगेदर कार्यक्रम 9 मे 2021 दिसाक अस्नोटी शिवाजी शिक्षण संस्थेच्या शिवाजी विद्या मंदिर सभागृहात करचो निर्णय सगळ्या वतीन घेला. हो गेट टुगेदर कार्यक्रम वर्साक एक वेळा सादर करून सगळ्या परिवारा कडेन ओळख, एक्स सर्व्हिसमॅनाली काही समस्या उरल्यार ते सोडवचे इतलेच न्ही तर सरकारी नियमा प्रमाणे एक्स सर्व्हिसमॅनाक फॅमिलीक जे कितें सवलत आसा हेची माहिती मेळचे खातीर हो गेट टुगेदर कार्यक्रम दवरलो आसा अशें संस्थेचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण विनायक साळुंके हेमी कळयला. ह्या वेळार हळगा गांवचे हालींच निवृत्त जावन येयले सैनीक ACP हवालदार मंजुनाथ शशिकांत कांबळे हेमगेलो संस्थे वतीन सत्कार केलो. तशेंच ह्या संस्थेत जे सदस्य आसात तेमचे पैकी जर कोणी 1962 आणि 1971 सालात बांगलादेश, पाकिस्तान, चायना, कारगिल या सारख्या युद्धात भाग घेयले उरल्यार तेमकां त्या दिसा सन्मान करतले. आणि जे सदस्य 80 वर्षाचे आसात तेमकां आणि तेमगेली धर्मपत्नी 80 वर्षाची उरल्यार त्या दोगांकय संघा वतीन सत्कार करतले. कारण सैनीक जेन्ना सीमेचेर लढलो देशाचें रक्षण करतालो तेन्ना तेमगेली धर्मपत्नी तेमगेल्या कुटुंबाचें रक्षण करताली. प्रत्येक यशस्वी पुरुषा फाटल्यान एक बायलेलो हात उरता अशें म्हणटात. तशें म्हूण तेमगेले बी सत्कार करतले. आनीक कोणाक जर ह्या संस्थेत सदस्य जावची इच्छा असल्यार निवृत्त सैनिकान संपर्क करचो अशें अध्यक्ष श्री बाळकृष्ण साळुंके, उपाध्यक्ष उल्हास नागेकर आणि खजांची गणपती कोळगेकर हेमी कळयला. अस्नोटीची मार्के पुन्हा उत्साहात साजरी जाली. अस्नोटी हो गांव निसर्गान नटिल्लो गांव. ह्या गांवचो मुख्य उत्सव म्हणल्यार मार्के पुनव. ही जात्रा आरव श्री गणपती महामाया देवस्थाना कडेन जाता. ह्या जात्रेचें वैशिश्ट्य म्हणल्यार श्री गणपती महामाया देवळ आरव देवाचे जे कुळावे आसात तेमगेल्या कुटुंबात कुमारिकाक आणि लग्न जाल्ल्या बायलाक म्हणल्यार लग्न करून येयली सून तेमकां दिवज आणि दादल्याक लग्ना पयलीं शेल दिवची धार्मीक परंपरा आसा. त्या प्रमाणे ह्या दिवजकारान तेमगेल्या घरवे कडच्यान दिवज पेटोवन हाडचे पडटा आणि श्री गणपती महामाया देवळा कडेन येवन प्रदर्शना काडून ते दिवज महामाया देवस्थाना कडेन सकल दवरची अशी परंपरा आसा. ग्रामदेव रामनाथा कडच्यान सकाळी भांड येता. भांड जेन्ना श्री ग्रामदेव रामनाथा कडल्यान फुलान सजवून दोऱ्यान वण व्हरतात तेन्ना भक्त लोक अय सो अशें गजरात दोर वण भांड वण व्हरतात आणि मध्येच सुकूप शिट्टा हिंगा पावतरेत भांडी वयल्या आड्याचेर शेलगड्याक बसोवन गोल फिरतात. तेन्ना फिरवणारे अय्ययो अशें म्हणत गोल फिरयतात. तशेंच भांड आरवा श्री गणपती देवळाच्या आवारात पावले नंतर त्या भांडीक भक्त लोक नाल्ल मारून फोडतात आणि आपापली मनातली इच्छा देवा कडेन पूर्ण करसाठी मनोकामना मागून घेतात. तशेंच देवाल दर्शन घेवन आरवात श्री महामाया देवळा कडेन वचून देवाल दर्शन घेवन आपापल्या घर वयतात. थिंच्यान ह्या जात्रेची सांगता जाता. होन्नावरच्या अग्रहाराच्या गणपती देवळात चोरी. होन्नावरच्या अग्रहारात आशिल्ल्या श्री महागणपती देवस्थानाच्या मूर्तीक अलंकार केल्ले कवच आणि सगळे भांगरमेळ सुमार 4 लाख रुपये किमतीची चोरी केली. गणपती मंदिराच्या गर्भगुडेचे दाराचे कुलप फोडून घेऊन चोरान गर्भगुडेत आशिल्ले देवाले अलंकार, मुख कवच, पोटा कवच, पाया कवच आणि
भांगरमेळ सुमार 4 लाख रुपये किमतीची चोरी केली. हे प्रकरण पोलीस ठाण्यात दाखल केला. प्रकरण दाखल करून घेयले PSI सावित्री नाईक चौकशी करू लागलात. कारवार KMC आणि जिल्हा रुग्णालयात कंत्राटी कामगार न्यायासाठी आंदोलन. कारवार मेडिकल कॉलेज आणि कारवार जिल्हा रुग्णालय हेतूत कंत्राटी कामगाराक मूलभूत सुविधा दिनासतना काम करून घेतात असा आरोप थंय कंत्राटी काम करच्या कामगारान केला. या विषयाचेर पत्रिका भवनात प्रसारमाध्यमांबरोबर उलयतना ते म्हणले की हुबळीची अनवेर्सियल एजन्सी या नावाची कंपनी कारवार सिव्हिल हॉस्पिटलात आणि मेडिकल कॉलेजात कामगार पुरवचे काम करता. तेमी कामगाराले 18 वर्सांच्यान PF कामगार भविष्य निधी आणि ESI जम कर नाशिल्ले. तशें म्हण तेमगेलो कॉन्ट्रॅक्ट काण गेले आणि नंतर कुमटाची मधुरा असोसिएट्स हेमका कंत्राटी कामगार पुरवची एजन्सी दिली. कामगाराक मूळ सुविधा दिनात म्हण कामगार संघाचे मुखंड नेल्सन फर्नांडीस हेमी सांगले. या अन्यायाबद्दल कामगार मंत्री आणि मुख्यमंत्री हेम कळयतले अशें तेमी म्हणले. जोपर्यंत न्याय मेळना तोपर्यंत अनिर्दिष्ट काल आंदोलन सुरू उरतले अशें तेमी इशार दिलो. यल्लापूर तालुक्यात अर्बल घाटात गॅस टँकर पलटी. यल्लापूर तालुक्यात अर्बल घाटात ताळीकुंबडी लागी महामार्ग 66च्या वळणावर चालकाले नियंत्रण चुकून गॅस भरील टँकर महामार्गाबाजून पलटी झाली. सुदैवान कोणाक मार लागूना. खासगी कंपनीचे गॅस टँकर चेन्नईच्यान गोवा वचूला गेले. अपघातात तामिळनाडूचो चालक किरकोळ जखमी जाल्ल्यान यल्लापूर तालुक्या रुग्णालयात दाखल केला. घटनास्थळाक अग्निशामक दळाच्या कर्मचारीन भेट दिवन गॅस गळते ना अशें सुनिश्चित केले. नंतर रात्री वेळार पलटी जाल्ल्या गॅस टँकरांतलो गॅस दुसरे खाली गॅस टँकरात भरलो. ह्या वेळार राष्ट्रीय महामार्गार थोडे वेळ वाहतूक थांबून दवरली. बेळगाव उस्तुवारी मंत्री रमेश जारकिहोळी हेमगेलो मंत्रीपदाक राजीनामो. कर्नाटक राज्याचो जलसंपन्न मंत्री तशेंच बेळगाव जिल्हा उस्तुवारी मंत्री श्री रमेश जारकिहोळी हेमचेर अनैतिक संबंधाच्या तक्रारी वयल्यान मंत्रीपदार राजीनामो दिता म्हण जारकिहोळी हेमी राज्यपालाक राजीनामा पत्र दिला. आपूण निर्दोश आसून निष्पास चौकशी करची असं तेमी त्या राजीनाम्यात पत्रात बरयला. राज्यपालान राजीनामा पत्र मुख्यमंत्र्याक धाडला अशें कळयलां. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.